स्टूडियो आलमनगर मधेपुरा। थोड़ी प्यारी में देख पगल आइल बारे जहिया पे मोबाइल धराइल बारे थोड़ी प्यारी में देख पगल आइल बारे जहिया पे मोबाइल धराइल बारे थोड़ी प्यारी में देख पगल आइल बारे जहिया पे मोबाइल धराइल बारे। कैसे मिली छोरी अरबा कैसे मिली छोरी अरबा पांगे रतिया में भइल बाटे हाला देख गौवा घर दतिया में भइल बाटे हाला देख गौवा घर दतिया में गौवा घर दतिया में गौवा घर दतिया में देखो गौवा घर दतिया में प्रेजेंट बाय बीएम रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा। अब कैसे खेली छोरी प्यार वाला खेल हो अब कैसे खेली छोरी प्यार वाला खेल हो एक राजाए नदी घर पे केहू अकेल हो लाभी की बीमारी धाके परल बारी खटिया पे भइल बाटे हाला देख गौवा घर दतिया में भइल बाटे हाला देख गौवा घर दतिया में गौवा घर दतिया में गौवा घर दतिया में प्रेजेंट बाय बीएम रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा। कितना करीले माना जाइले पर के बहाना कितना करीले माना जाइले पर के बहाना यार बाप में घूमे बाजारिया साथ में खाए ले खाना ला भर के नाम छोरी लिखाइला नतिया पे भइल बाटे हाला देख गौवा घर दतिया में भइल बाटे हाला देख गौवा घर दतिया में देख गौवा घर दतिया में गौवा घर दतिया में गौवा घर दतिया में प्रेजेंट बाय बीएम रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा। राइटर संतोष कुमार बात ये कर यार राइटर संतोष कुमार बात ये कर यार अफियाना के बिना होला ई बेकरार माई बापी कतनो कहेले रहे नाही बतिया में भइल बाटे हाला देख